सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 6 मज़मून रियाज़ी यूनिट 9 सबक 8 मश्क 9.2 एक्सरसाइज 9.2 ॾोहिटनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार मां आहियां नाना आबिद पर हिन सबक में असां मश्क 9.2 कंदासीं जेका इक्वेशन जे सोल्यूशन जे मुतलिक़ आहे हिन मश्क जा सभु सवाल मां तकड़े तरीक़े सां हल कंदुसि पर मां तव्हांखे रिकमेंड कंदुसि त जेको नॉर्मल आम तरीक़ो आहे उन सां उहे सभु सवाल तव्हां पाण बि हल करे छॾिजो अलजबरा जी मसावा जे हल करण जो तकड़ो तरीक़ो हिकिड़ो दफ़ो विझाए था वठूं असांजो मक़सदु हूंदो आहे एक्स खे छॾाइणु यानी आइसोलेट एक्स इहो असांजो मक़सदु हूंदो आहे ऐं कबो कीअं जो प्रोसेस हूंदो आहे इनवर्स टू अदर साइड यानी एक्स खे फासाईंदड़नि खे सज़ा ॾेई उबतड़ करे ॿिए पासे करे छॾणु यानी जेकॾहिं उहो प्लस आहे त उहो माइनस थी वेंदो पर जेकॾहिं मल्टीप्लाई आहे त उहो हुनजो रेसिप्रोकल छा थी वेंदो 1/a थी वेंदो हिन में जेको आहे मुखालिफ़ थींदो हिन में माकूस थींदो वारो एक्सरसाइज़ जा कुझु सवाल जेके तव्हांखे साम्हूं नज़र अचनि पिया था उहे तमामु सवला आहिनि उहे तव्हां पाण करे सघो था मां तव्हांखे रुॻो हिंट ॾींदुसि सभिनी खां पहिरें सुवाल में असां जेकॾहिं ॾिसूं त असांखे हिते ही -7 छॾाइणो आहे त एक्स छॾाइजी वेंदी उनखे हेॾे करे वेंदासीं त इहो थींदो +7 उन खां पोइ ॿिए सुवाल में असां वटि जेको आहे ही कढंदासीं त वाए छॾाइजी वेंदी ऐं वाए खे छॾाइण लाइ हिनखे हेॾे करिणो पवंदो इहो थींदो -5 हिन में हिते +2 आहे जेको एक्स खे फासाए वेठो आहे हिनखे छॾाइबो एक्स खे छॾाइबो त हिनखे असांखे -2 करे ॿिए पासे खणी वञिणो पवंदो हिते 7 आहे जेको वाए खे फासाए वेठो आहे इहो 7 जेको आहे उहो मल्टीप्लाई पियो थो थिए सो हिन पासे वञी उहो थी वेंदो 1/7 हिते अहिड़ी साॻी तरह 3 आहे जेको फासाए पियो थो हिनखे हिन पासे खणी वेंदासीं त उहो थी वेंदो 1/3 हिते वाए -16 आहे -16 वाए खे फासाए वेठो आहे हिनखे हेॾे खणी वञिबो थी वेंदो माइनस मां +16 हिते असां वटि x/4 आहे हिनखे असां 1/4 सम्झी सघूं था ऐं इनखे हिन पासे खणी वञिबो त उहो थी वेंदो 4 हिनजो माकूस सो अहिड़ी तरह हाणे हिन में ॿई आहिनि इहे असां अलॻि कंदासीं हिनखे हल पलट छॾियूं था हिन में 8 जेको आहे उहो असांखे कढणो आहे छो त उनखे कढण सां ई एक्स छॾाइजंदी उनखे हिन पासे खणी वेंदासीं त मज़रब थींदी 1/8 सां हिन सुवाल में असां वटि टर्म आहे उनखे बि छॾाइणो आहे ऐं उन खां अलावा कोफिशिएंट आहे हिनखे बि छॾाइणो आहे पहिरीं टर्म खे छॾाईंदासीं हिनखे हिन पासे खणी वेंदासीं त प्लस मां -1 थी वेंदो यानी असां वटि बचंदो 6x = 49 - 1 यानी 6x = 48 हाणे असां जेको आहे ॿिए स्टेप में हिन 6 खे खणी वेंदासीं हेॾे ऐं इहो थी वेंदो असांजो 1/6 ऐं असांजो एक्सप्रेशन ठही वेंदो हिते बचंदो x छॾाइजी वियो = 48 × 1/6 असां जेकॾहिं सादी सूरत में आणींदासीं 1 छका 6 8 छका 48 असां वटि जवाबु अची वेंदो x = 8 हाणे असां जवाबु त ॻोल्हे वरितो पर हाणे अहम मरहलो रहियलु आहे हिकिड़ो उहो आहे चकास जो या चेकिंग जो सो चेकिंग कीअं कबी जो असां x = 8 ते हिन इक्वेशन जे लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड जो मुल्ह लहंदासीं हुनखे एवेल्यूएट कंदासीं ऐं पोइ ॾिसंदासीं त असांजा जवाब सही अचनि था या न यानी लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड बराबरि थियनि था या न सो लेफ्ट हैंड साइड हिन में थींदी 6 8 + 1 6 × 8 + 1 जेकॾहिं असां x जी जाइ ते 8 रखियूं त हिते थींदो 48 + 1 बराबरि 49 जे ऐं हिते असां वटि 49 आहे सो ॿई बराबरि आहिनि हुनजे करे असांजो जवाबु x = 8 सही आहे हिन सुवाल में बि असां वटि कांस्टेंट टर्म बि आहे ऐं कोफिशिएंट बि आहे सभिनी खां पहिरीं असां कांस्टेंट टर्म खे छॾाईंदासीं इनखे असां हिन पासे खणी वेंदासीं त इहो थींदो असांजो +21 यानी असांजी एक्सप्रेशन थी वेंदी 9x = 78 + 21 यानी 9x = हिन इक्वेशन खे बि असां x = 11 ते इवेल्यूएट कंदासीं त जीअं ख़बर पए त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड बराबरि आहिनि या न
जेकॾहिं बराबरि हूंदा त असांजो जवाबु सही हूंदो। सो जॾहिं असां इवेल्यूएट कई त लेफ्ट हैंड साइड 78 आई, राइट हैंड साइड 78 आहे, उनजे करे ही हल सही आहे। हिन इक्वेशन में असां वटि अणपूर आहे जंहिंमें उन्स में ऐं छेद ॿिन्ही में एक्स यानी वेरिएबल आहे। सभिनी खां पहिरीं असांखे ही छेद वारो वेरिएबल जेको आहे उनखे साॼे पासे खणी वञिणो पवंदो ऐं असांखे ख़बर आहे त जॾहिं छेद साॻे पासे वेंदो आहे या को बि अदद इक्वेशन जे ॿिए पासे वेंदो आहे त हुनजो माकूस वेंदो आहे। सो छेद जेको आहे हिन पासे वञी उन्स थी वेंदो, छेद उन्स थी वेंदो। पर इहो सभु करण खां पहिरीं असां सभिनी खां पहिरीं लॻाईंदासीं ब्रैकेट्स, जीअं असांखे जेको आहे कन्फ्यूजन न थिए। उन खां पोइ असां छा कंदासीं, जो हाणे असां हिन छेद खे खणी वेंदासीं ॿिए पासे ऐं उहो जेको आहे उहो उन्स में तब्दील थी वेंदो। सो असांजो एक्सप्रेशन असांजो थी वेंदो हिन पासे 6x - 4 रहंदो ऐं हिते असां 2 अॻु में आहे ऐं हिते थींदो 2x + 2, इहो असांजो ज़रब जे निशान सां उन्स में हली वेंदो। इन खां पोइ असां हिन खे सादी सूरत में आणींदासीं त असां वटि अची वेंदो हिन पासे 6x - 4 ऐं हिन पासे थी वेंदो 4x ॿ ॾूं 4 + 4। हाणे असांखे छा करिणो आहे, जो असांखे हिन कांस्टेंट खे हेॾे खणी वञिणो आहे +4 करे ऐं एक्स वारो जेको टर्म आहे इन खे हेॾे खणी वञिणो आहे, इन जी निशानी मटिजंदी, उहो थी वेंदो 4x। यानी असां वटि छा बचंदो, असां वटि वञी बचंदो हिन पासे 6x - 4x इक्वल टू निशान, हिते 4 अॻु में ई हो असां वटि ऐं ही 4 जॾहिं वेंदो हिन पासे त उहो थींदो -4 मां +4। असां ॾिठो त हिते प्लस थी चुको आहे। सो हाणे असां वटि हिते बचंदो, सादो कंदासीं त 2x = 8। उन खां पोइ असां हिन ॿिनि खे साॼे पासे खणी वेंदासीं, उन मां उहो छेद में हलियो वेंदो त थी वेंदो असांजो x = 8/2। सादी सूरत में आणींदासीं त असां वटि जेको आहे बचंदो 4 ऐं जवाबु ईंदो x = 4। हिन इक्वेशन जे लेफ्ट हैंड साइड जी इवेल्यूशन कईसीं त असां वटि x = 4 ते हिन जी वैल्यू आई 20/10 = 2। असांजी राइट हैंड साइड 2 आहे, उनजे करे ही ॿई बराबरि आहिनि, उनजे करे x = 4 हिन इक्वेशन जो हल आहे। हिन इक्वेशन में असां वटि अणपूरब आहिनि, कोफिशिएंट में बि ऐं कांस्टेंट में बि, ऐं असांजो वेरिएबल जेको आहे उहो इक्वेशन जे ॿिन्ही पासे आहे। इन खे सॉल्व करण लाइ सभिनी खां पहिरीं असांखे ख़बर आहे त जॾहिं अणपूर हूंदा आहिनि त सवलो तरीक़ो ई हूंदो आहे जो उन्हनि अणपूरनि खे ख़तमु कजे। अणपूरनि खे ख़तमु करण लाइ असांखे छा करिणो पवंदो आहे, जो असांखे नंढी आम भञोपद यानी LCM जेका छेदनि जी हूंदी आहे उन सां सभिनी टर्म्स खे हिनखे ज़रब करिणो पवंदो आहे। सो अचो त LCM कढूं। 2 × L जी LCM नंढी आम भञोपद थींदी 6, 6 सां असां हिनखे ज़रब कंदासीं त असां वटि जेको आहे उहो थींदो x/2 × 6 + 4 × 6 = x × 6 - 1/3 × 6। सभिनी खे 6 सां ज़रब कईसीं। हाणे आणींदासीं सादी सूरत में 1 × 2 3 × 6, हीअ थी वेंदो 24, 6 × 24, हीअ थी वेंदो 6x ऐं 1 × 3 = 2 × 6। असां वटि एक्सप्रेशन छा थियो, असां वटि एक्सप्रेशन रहिजी वियो 3x, छो त कोफिशिएंट पहिरीं रखिबो आहे, +24 = 6x - 2। हाणे हिन खे सॉल्व करिणो आहे। हिन खे सॉल्व करण लाइ असांखे छा करिणो पवंदो, जो हिन खे हिन पासे -24 करे खणी वञिणो पवंदो ऐं जेको x वारो आहे असां वटि यानी बदिलजंदड़ वारो वेरिएबल वारो टर्म उनखे हिन पासे खणी वञिबो, हिते प्लस आहे उनजे करे -6 थी ॾेई वेंदो। यानी एक्सप्रेशन असांजी ठही वेंदी 3x - 6x = -2 - 24। अॻियां सादी सूरत में आणियूं, हिते थींदो असांजो -3x। असांखे इंटीजर्स जी कट जो ख़बर आहे, जोड़ कट जो ख़बर आहे त कीअं थींदी आहे, ऐं हिते थींदो -26।
हाणे माइनस माइनस ॿिन्ही पासे आहे त असां ॿिन्ही खे जेकॾहिं -1 सां ज़र्ब कयूं, छो त साॻे अदद सां ज़र्ब करे सघिजे थी, त असां वटि जेको आहे उहो थींदो 3x इज़ इक्वल टू 26। इन खे हाणे सादी सूरत वधीक करण लाइ हिन x3 खे असांखे हिन पासे खणी वञिणो पवंदो 1/3 करे, ऐं असांजो जवाबु थींदो x इज़ इक्वल टू 26/3। ऐं जेकॾहिं गॾियल अणपूर में लिखिजे त उहो थींदो x इज़ इक्वल टू 8 होल 2/3, 8 सॼा 2/3। हिन इक्वेशन खे बि असां अहिड़ी तरह इवेल्यूएट कंदासीं x इज़ इक्वल टू 26/3 ते। लेफ्ट हैंड साइड असांजी इन ते थींदी 25/3 ऐं राइट हैंड साइड असांजी थींदी इन ते 25.3। इन जे करे असां चई सघूं था त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड ॿई बराबरि आहिनि ऐं 26/3 इन x जो मुल्ह हिन इक्वेशन खे सेटिस्फाई करे थो या हुन जो हल आहे। तव्हां वरी चेक करे वठो त मूं कीअं कयो आहे। हीअ इक्वेशन बि अणपूरन वारी आहे, उनजे करे असां एलसीएम सां ॿिन्ही साइड्स खे ज़र्ब करे छेदनि खां निजात हासिल कंदासीं। उन लाइ असां हिन ॿिन्ही जो जेकॾहिं कढूं एलसीएम त 4 ऐं 8 जी एलसीएम थींदी 8। सो 8 सां असांखे ज़र्ब करणो पवंदो ॿिन्ही पासे, ऐं असां वटि जेको आहे उहो एक्सप्रेशन थींदो 5x - 4/8 इंटू 8 इज़ इक्वल टू x + 6/4 इंटू 8। ॿिन्ही पासे 8 सां ज़र्ब करणी पवंदी, पर असांखे ॾिंगियूं लॻाइणियूं आहिनि जीअं असां कंफ्यूजन जो शिकार न थियूं। उन खां पोइ असां सादो कंदासीं त 8 8 कटिजी वेंदा, 1 चौंक चौंक 2 चौंक 8, ऐं असां वटि एक्सप्रेशन ते रहिजी वेंदो 5x - 4 इज़ इक्वल टू, हाणे ही 2 जेको आहे हिन सां बि ज़र्ब थींदो, हिन सां बि ज़र्ब थींदो 2x + 12। ॿारो ही हाणे सादी अची वई, हिन टाइप जा सुवाल असां हिन महिल करे चुका आहियूं। तव्हां पाण करे सघो था, हिन खे हिन पासे खणी वञिबो त +4 थी वेंदो, ऐं एक्स वारे टर्म खे यानी वेरिएबल खे हिन पासे खणी वञिबो त -2x थींदो। अॻियां तव्हां पाण ई कयो। वारो तव्हां इक्वेशन जो सोल्यूशन त कढी वठंदो, पर ही अहम रहलो चेक योर आंसर जो कदम न विसारजो, नेवर फॉरगेट। इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।